बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अज जे लेक्चर में असां टाइप्स ऑफ सेट्स पढ़ंदासीं। सेट्स जा कहिड़ा कहिड़ा टाइप्स आहिनि। लास्ट लेक्चर में असां इंट्रोडक्शन पढ़ियो हुयो त सेट छा आहे, उनखे कीअं लिखिबो आहे। सो जेकर तव्हां उहो लेक्चर न ॾिठो आहे त लिंक डिस्क्रिप्शन में मिलियल आहे, तव्हां उहो लेक्चर बि ॾिसी सघो था। सो लेट्स स्टार्ट। टाइप्स असां पढ़ंदासीं अॼु जे लेक्चर में। उहे आहिनि नल सेट, सिंगलेटन सेट, फाइनाइट एंड इनफाइनाइट सेट, इक्वल एंड इक्वलेंट सेट, सबसेट एंड सुपरसेट। ऐं उन खां पोइ सबसेट ऐं सुपरसेट में वरी प्रॉपर ऐं इम्प्रॉपर सबसेट्स बि असां पढ़ंदासीं। हाणे हलूं था नंबर 1। फाइनाइट सेट छा हूंदो आहे ऐं इनफाइनाइट छा हूंदो आहे। फाइनाइट जी माना हूंदी आहे महदूद, जंहिंजी लिमिट हुजे। माना उहो सेट जंहिंमें मेंबर्स या एलिमेंट्स जो तइदादु महदूद हुजे। मतिलबु असांखे ख़बर हुजे लिमिटेड तइदादु आहे त 3, 4, 5, 10 या 100 जेतिरा बि हुन में एलिमेंट्स आहिनि उन्हनि जो तइदादु असांखे ख़बर हुजे त असां हुनखे फाइनाइट सेट चवंदासीं। फॉर एग्ज़ाम्पल सेट ए आहे, उन में मेंबर्स केतिरा आहिनि 3। इन मतिलबु आहे त उन में हद आहे एलिमेंट्स जी, लिमिट आहे 3 एलिमेंट्स आहिनि। सेट डी आहे, उन में एलिमेंट्स केतिरा आहिनि, 1 खां स्टार्ट थींदा 1 2 3 4 एंड सो ऑन अप टू 50। मतिलबु सेट डी में असांखे लिमिट ख़बर आहे त 50 एलिमेंट्स आहिनि। इन जो मतिलबु आहे त सेट डी बि फाइनाइट सेट आहे। एक्स वाई ज़ेड, इहो बि असांखे ख़बर पइजी वई त इहो हिते ई सी जेको सेट आहे उहो बि फाइनाइट सेट आहे। पर जेकॾहिं मेंबर्स जो तइदादु या एलिमेंट्स जो तइदादु अनलिमिटेड हुजे, इनफाइनाइट हुजे, त पोइ उन सेट खे असां इनफाइनाइट सेट चवंदासीं। सो इनफाइनाइट सेट उहो सेट हूंदो आहे जंहिंमें एलिमेंट्स जो तइदादु लामहदूद हुजे, यानी कि अणखुट हुजे, असांखे ख़बर न हुजे इहे केसीं ताईं हलंदो। फॉर एग्ज़ाम्पल ही सेट ई आहे, उन में मेंबर्स आहिनि 1 3 5 7 एंड सो ऑन। हीअ जेके 3 डॉट्स आहिनि इहे शो था कनि त इहो कॾहिं बि न ख़तमु थींदो। मतिलबु अंग कॾहिं बि ख़तमु न थी सघनि। जेतिरा बि नेचुरल नंबर्स या होल नंबर्स आहिनि उहे इनफाइनाइट आहिनि, मतिलबु लामहदूद आहिनि, उहे कॾहिं बि ख़तमु न थींदा। 5 10 15 20 25 हाणे इहे बि नंबर्स आहिनि, इहे बि कॾहिं पूरा न थींदा। तंहिंजे करे असां हिनखे हिननि 3 डॉटेड लाइन सां शो कंदा आहियूं, त डॉट्स सां शो कंदा आहियूं, त मतिलबु इहो इनफाइनाइट सेट आहे। हाणे हीअ कुझु सेट आहिनि, हिननि मां ॿुधाइणो आहे त फाइनाइट सेट कहिड़ो आहे ऐं इनफाइनाइट सेट कहिड़ो आहे। सो चए थो टिक द फाइनाइट सेट, फाइनाइट सेट खे असांखे टिक करिणो आहे, एंड क्रॉस द इनफाइनाइट सेट, ऐं इनफाइनाइट सेट खे क्रॉस लॻाइणो आहे। त पोइ सेट ऑफ ऑल सिटीज़न्स ऑफ पाकिस्तान सही आहे, इहो फाइनाइट सेट आहे। असां सिटीज़न्स खे काउंट करे सघूं था, लिमिटेड नंबर हूंदो त हेतिरा सिटीज़न्स आहिनि पाकिस्तान में। सेट ऑफ ऑल होल नंबर्स लेस देन 9999, इहो बि सही आहे, इहो बि फाइनाइट आहे। मतिलबु 9999 खां घटि जेके बि आहिनि त इहो हिकिड़ी असांखे लिमिट मिली वई त एसी ताईं या उन खां घटि। पर जेकॾहिं ईअं चवई हा सेट ऑफ ऑल होल नंबर्स त पोइ असां चऊं इहो इनफाइनाइट आहे। सेट ऑफ ड्रॉप्स ऑफ रेन इन रिवर, हाणे हिते असांखे को बि लिमिटेड तइदादु नथो मिले, इनफाइनाइट सेट थी वियो। दी सेट ऑफ ऑल इंग्लिश अल्फ़ाबेट्स सही आहे, इंग्लिश अल्फ़ाबेट में 26 लेटर्स आहिनि, इहो फाइनाइट सेट आहे। 1 2 3 एंड सो ऑन, त इहो इनफाइनाइट सेट थी वियो। DOR, हाणे हिन में ख़बर आहे 3 एलिमेंट्स आहिनि, त इहो फाइनाइट सेट आहे। ऐं 2 4 6 एंड सो ऑन, त इहो इनफाइनाइट सेट आहे। त हाणे असांखे ख़बर पइजी वई त जेकॾहिं एलिमेंट्स लिमिटेड हुजनि त फाइनाइट सेट, ऐं जेकॾहिं एलिमेंट्स अनलिमिटेड हुजनि त इनफाइनाइट सेट। नल सेट या एम्प्टी सेट उहो हूंदो आहे जंहिंमें को बि एलिमेंट न हुजे, ऐं उनखे असां हिन निशानीअ सां ज़ाहिर कंदा आहियूं, मतिलबु हीअ एम्प्टी सेट आहे, ख़ाली एम्प्टी। ऐं या वरी असां उनखे ख़ाली जेके ही ब्रैकेट्स आहिनि जस्ट उहे ॾेई छॾींदासीं, त इहो सेट बि नल सेट थी वियो। फॉर एग्ज़ाम्पल सेट ऑफ नेचुरल नंबर्स लेस देन 1, हाणे 1 खां घटि त को नेचुरल नंबर हूंदो ई न आहे, त इहो सेट ई न थियो, मतिलबु ख़ाली सेट आहे। सेट ऑफ ट्राइंगल्स विद 4 साइड्स, हाणे चए थो ट्राइंगल्स आहिनि उन्हनि खे 4 साइडूं कीअं थी सघनि, यानी कि इहो सेट बि एम्प्टी आहे, नल आहे या वाइड आहे, वाइड सेट बि हिनखे असां चवंदा आहियूं। सिंगलेटन, सिंगलेटन उहो सेट हूंदो आहे जंहिंमें हिकु मेंबर हुजे, सिर्फ़ु सिंगल मीन्स हिकु, जीअं A = 5 या सेट B इज़ X एंड C सेट S हैज़ 0 मेंबर। त मतिलबु 0 बि हिकु मेंबर ई आहे, एलिमेंट आहे, तंहिंजे करे जेकॾहिं उहो लिखियलु हूंदो कंहिं बि सेट में त उहो सिंगलेटन सेट आहे। इक्वल एंड इक्वलेंट सेट छा हूंदा आहिनि, जेकॾहिं मेंबर्स हिकु जेतिरा हुजनि, इफ़ द मेंबर्स आर सेट A एंड B
आर सेम साॻा ई हूंदा त उहो सेट इक्वल थी वियो। मतिलबु जीअं ॾिसो सेट ए ऐं बी इक्वल आहिनि छो जो उन्हनि में मेंबर्स साॻा आहिनि 1 2 3 4 आर 2 1 4 3 तंहिंजे करे इक्वल सेट्स आहिनि। इक्वलेंट सेट उनखे चवंदा आहियूं जंहिंमें मेंबर्स जो तइदादु साॻियो हुजे। मेंबर्स भली मुख़्तलिफ़ हुजनि, एलिमेंट्स भली मुख़्तलिफ़ हुजनि, बसि उनजो तइदादु साॻियो हुजे। जीअं हिन में मेंबर्स आहिनि 5 5 4 3 2 1 ऐं सेट डी में मेंबर्स आहिनि 5 ए ई आई ओ यू। हाणे मेंबर्स ॿिन्ही मुख़्तलिफ़ आहिनि, हू अंग आहिनि, हू लेटर्स आहिनि, पर तइदादु हिकु जेतिरो आहे। सो सेम नंबर हूंदो त उहो सेट थी वेंदा इक्वलेंट। इक्वलेंट जी निशानी हीअं ॾींदासीं, हीअ इक्वलेंट जी निशानी आहे सी इज़ इक्वलेंट टू सेट डी। सो सेट सी इज़ इक्वलेंट टू सेट डी, मतिलबु तइदादु साॻियो हूंदो मेंबर्स जो त इक्वलेंट, ऐं हिकु जहिड़ा मेंबर्स हूंदा त पोइ वरी इक्वल। सबसेट ऐं सुपरसेट छा हूंदो आहे? सबसेट उहो हूंदो आहे जंहिंमें जेकॾहिं उन सेट एलिमेंट सेट ए जा एलिमेंट्स सेट बी में बि मौजूदु हुजनि त पोइ उहो बी उनजो सबसेट थी वेंदो। फॉर एग्ज़ाम्पल उहो जेको ए सेट आहे उहो उनजो सबसेट थी वेंदो। फॉर एग्ज़ाम्पल ही सेट ए आहे 1 ऐं 2, सेट बी में 1 2 3 4। इन जो मतिलबु आहे सेट बी जा जेके एलिमेंट्स आहिनि उन्हनि एलिमेंट्स उहे ई एलिमेंट्स सेट ए में बि मौजूदु आहिनि त ए उनजो सबसेट थी वियो ऐं बी उनजो सुपरसेट थी वियो। सबसेट जी निशानी असां हीअ ॾींदासीं ऐं सुपरसेट जी निशानी हिन तरीक़े सां ॾींदासीं। सो हीअ सुपरसेट जी निशानी, हू सबसेट जी, ऐं हर हिकु सेट पंहिंजो पाण पंहिंजो सबसेट बि आहे। एवरी सेट इज़ सबसेट ऑफ इट सेल्फ। इन जो ॿियो मिसाल बि हिकिड़ो वठूं था सबसेट जो, त जेकॾहिं हिकिड़ो असां सेट खणूं था, फॉर एग्ज़ाम्पल ही सेट आहे एक्स, एक्स में मेंबर्स आहिनि ए बी सी डी अप टू ज़ेड। हलिया हलो, हाणे इहे ज़ेड ताईं जेके आहिनि उन में मेंबर्स आहिनि त जेकॾहिं असां ईअं चऊं त वाई जेको सेट आहे उन में मेंबर्स आहिनि सिर्फ़ु एम एंड एन। हाणे वाई सबसेट थियो या सुपरसेट, या एक्स सबसेट आहे सुपरसेट आहे, त असां चवंदासीं त एक्स जेको सेट आहे उहो कंप्लीट हिकिड़ो सेट आहे जंहिंमें ए खां ज़ेड ताईं अखर आहिनि, ऐं वाई उहो सेट आहे जंहिंमें एक्स जा मेंबर आहिनि एम ऐं एन। तंहिंजे करे वाई सबसेट थियो ऐं एक्स हुनजो सुपरसेट थियो। सो असां हिन खे ईअं लिखंदासीं वाई इज़ सबसेट ऑफ एक्स एंड एक्स इज़ सुपरसेट ऑफ वाई। हाणे हिते हिकिड़ो क्वेश्चन आहे, इफ ए इज़ सेट ए इज़ डी एंड सेट बी हैज़ सी एंड डी, सेट सी हैज़ ए बी सी एंड सेट डी हैज़ ए एंड बी, then which of the following statements is true or false? त हाणे हिते लिखियलु आहे त डी इज़ सबसेट ऑफ सी, त इहो सही आहे, त डी सबसेट आहे सी जो, सही आहे, त हीउ ट्रू आहे। ए इज़ नॉट सबसेट ऑफ सी, ऐं ए इज़ नॉट सबसेट ऑफ सी, हा इहो बि सही आहे, छाकाणि त ए हिन जो सबसेट कोन्हे। ए में मेंबर आहे डी ऐं सी में मेंबर्स आहिनि ए बी ऐं सी, तंहिंजे करे इहो सबसेट न आहे हिन जो, इहो ट्रू आहे। बी इज़ सबसेट ऑफ डी, बी डी जो सबसेट आहे, चयोसीं न इहो सबसेट हिन जो कोन्हे, तंहिंजे करे इहो फॉल्स आहे। सी इज़ नॉट सबसेट ऑफ डी, सो सी हीअ आहे ऐं डी, तंहिंजे करे इहो हिन जो सबसेट कोन्हे, तंहिंजे करे इहो बि फॉल्स आहे। इन खां पोइ हिकु MCQs आहिनि कुझु, इन्हनि खे सॉल्व कयूं था। इफ़ बी इज़ अ सेट ऑफ वाविल्स ऑफ इंग्लिश अल्फ़ाबेट, जेकॾहिं बी सेट आहे उन में सभई इंग्लिश जा वाविल आहिनि त पी इज़ मेंबर ऑफ ई, ग़लति आहे, पी मेंबर न आहे बी जो। ई इज़ नॉट मेंबर ऑफ बी, न इहो बि ग़लति आहे। बी इज़ मेंबर ऑफ बी, नो। ए इज़ मेंबर ऑफ बी, इहो सही आहे, छाकाणि त सेट बी में वाविल्स आहिनि, उनजे करे ए उन्हनि जो मेंबर आहे, इहो सही आहे। एफ इज़ कॉल्ड, हाणे एफ में हिकिड़ो जेको आहे मेंबर आहे, माना एफ पाण, त इहो कहिड़ो सेट थींदो? सिंगलेटन। इफ सेट्स ए एंड बी आर इक्वल वी यूज़ सिंबल दिस, हीअ सिंबल इक्वल जी आहे ऐं हीअ सिंबल इक्वलेंट जी आहे। इफ ए सेट ए हैज़ मेंबर्स ए बी सी एंड बी हैज़ मेंबर्स ए बी सी डी ई, देन ए इज़ इक्वल टू बी, नो, ए उनजी बी जी इक्वल न आहे, छाकाणि त उन में मेंबर्स वरी तइदादु वरी मुख़्तलिफ़ आहे। ए इज़ इक्वलेंट टू बी, त इहो बी सही न आहे, इक्वलेंट बि न आहे, छाकाणि त तइदादु मुख़्तलिफ़ आहे।
A is subset of B, इहो सही आहे, and B is superset of A, त ही सही थींदो छाकाणि त ही हिते superset जी निशानी आहे. So D option is correct. So this was our lecture about the types of sets. Thank you very much. See you in the next video.